उठलिया वाला गीत बा हमरा के बहुते लोग जा कान मत के बिक दिल बड़े। एक जना हमार लगिया जने जे खड़ा बड़े कबेल कहत रहे जे हमनी लेके ना होई का होई होई ये होई होई जी हम आइल बने तो होबे ना करे कौन रकम ना जवन जो तवन बा मर्दा मानेला मानेला कि ना दुलार करेला प्यारो करेला करेला और कुछ करेला हां जी करेला ए सखी हां का ये सब ताहरा ले अपन दुख का कही कह ए सखी बोला ई दुख कहले कहाता हाँ। न कहला बिना रहाता हां तो उगिल दे खाई हां बतिया ए सखी बोलो हमार राजा जी हमार मिलनुआ हमार जान इतना हमसे प्यार करेलन उनकर सामने हम सोरहो सिंगार करके जब हम जाइला अपना राजा जी के भिरिया ए सखी उनके खातिर गाल में पाउडर लगेले बानी उनके खातिर नयका नयका बड़ा लहंगा पहनले बानी मैं हमर सोरहो सिंगार फीका कर देतरन जब राजा जी के लगिया सटतनी न अंगुरी से उठल लिया के बोर के आ टीका करे सैया का है फलानी सैया का है फलानी हमर फीका कर ले हेने आवा ना पिकती आओ ना अरे आओ ना आवा ए राजा जी आमुरी से पूरी पूरी के राजा जी आमुरी से पूरी पूरी के टीका मनोज भाई तब पढ़ल लिखल ठीक है हवे हवे मत धरो तो नहीं धरा हमर पढ़ल लिखल ठीक है हवे हवे मत धरो तो नहीं धरा हमर कहवा सुखल बाल कैसन ई तरीका कर ले ए राजा जी राम से बोल बोल के टीका कर ले ए राजा जी राम से बोल बोल के टीका कर ले ए सखी हमार राजा जी इतना तरीका से प्यार करीला उहाँ के प्यार देख के हमार करेजा एकदम हहर जाला मैं सिंगार राजा जी फीका कर देले बानी उठलाली की बुर बुर के टीका करे अच्छा ओ दलवा में को नंबर बताओ तो मोबाइल के हाँ हाँ
मोबाइल के नंबर 10 अंक के होला। हाँ जी। आइए को कौन दो नंबर कौन दो 12 हाँ आ ना लगी तो जूता चप्पल से मारे। आ जूता चप्पल 18 माने ई नंबर है। कोनो बात सटीक बोलल जाला। हाँ। सार्थक शब्द हो जाए। हाँ। ए तोरा के ई मोबाइल के नंबर हो। हैं? तो होकनी ले जौने मन आवे तौने नहीं के बोले के। ना। ई तो कुल हंडवा करता रहता ई त कुल कहा तरह से लहड़ा पे असर हां कैसे कहा तरह से एगो हमनो का नंबर एक दिन ब्याह संग आओ तनी जेगो हाँ जी। एगो दोनों गोड़ के लंगन पड़ा ने नहीं के हम मुकेश लो राजकुमार के लड़का मुकेश लो था। हाँ वो एक दिन नंबर ऐसा ने बोलल है जब हम कहीं ने मदद लागल कहे हमरा ऑनस वर्ग रहे का कहत रहे अब माई बहन ने खेलू नहीं जाए कहता कि 94 414 जो दे ओकरा बाद बार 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 छोड़े अरे ई माने कौन 12 के बार बार ई कौन नंबर है हम कहने ये बबुआ ई कौन नंबर तारा गोड़ पर गिरता नहीं कहीं ऐसा के द्वार पर मत कह दी हो हां न तो तहर तो पहले ही अंग भंग बाड़ा कौन ठीक बा ए विजेंद्र बाबा तो इनको के सिखा दी कि मत कहस अच्छा नहीं खेला बाकी ना तो बोला ला पकहेला कि करब तहार पूजा तारा से शादी नहीं करब हम पूजा बोला पकहेला कि करब तहार पूजा तारा से शादी नहीं करब हम पूजा बारूद हल्का नहीं का उभरी का करले रोजो जी गोरी गोरी नगर ये हमारा अश्लील गीत ना है मर्द मेहरारू के प्रेम देखौने अरे यार मर्द मेहरारू के प्रेम कतना बा हां तब समय की समाप्ति भई हां ऐसे कने है बाबू ताका ताकी कोयला से सब ना होला बाबू ताका ताकी कोयला से सब ना हो सब ना होई मान लीजिए पिंकी से तने है ना पिंकी पिंकी यहां आओ तने ताको हने ताकत तूने ताक दिहलू अरे